स्वागत है आपने मन कर हमार YouTube channel झार एडुकेयर में। तो आज के वीडियो में हमने देखब मंजर भाग 2 नागपुरी, जो कि 10वीं क्लास का किताब है। लेकिन अभी झारखंड का जितना भी एग्ज़ाम होने वाला है, उत्पाद सिपाही हो, चाहे झारखंड पुलिस हो, चाहे एक फील्ड वर्क वाला आया है उसका एग्ज़ाम हो, या फिर इससे आगे एक vacancy next month आने वाला है सचिवालय का, इन सभी एग्ज़ाम में नागपुरी अगर आप सब्जेक्ट लोगे तो नागपुरी में आपको मंजर भाग 2 पढ़ना है। तो इन सभी परीक्षाओं को समझते हुए, इन सभी परीक्षाओं को ध्यान में रखते हुए मंजर भाग 2 का कंप्लीट वीडियो यहाँ पे आपको तैयार मिलेगा, जिसमें आपको कहानी के साथ साथ MCQ देंगे। कविता है तो कविता के साथ साथ है MCQ। कविता समझेंगे, कहानी समझेंगे, फिर उसका MCQ करेंगे। सिर्फ MCQ रटने से काम नहीं चलेगा। कहानी याद करके रखोगे, क्वेश्चन कहीं से बन जाए आप उसका जवाब सही से दे पाओगे। तो चलिए शुरू करते हैं। एक कविता मांदर कर तान, डॉक्टर गिरिधारी राम गंजू गिरिराज कर लिखल ई कविता है के। तो सबसे पहले तो के याद करे होगी, सबसे इम्पोर्टेंट क्वेश्चन ये से बनी कि मांदर कर तान कविता के लेख हैं। तो डॉक्टर गिरिधारी राम गंजू, जिसको शॉर्ट में गिरिराज भी कहते थे, नाम है ना उनका, डॉक्टर गिरिधारी राम गंजू मांदर कर तान, है ना। मांदर के तान कौन लिखल हैं? तो डॉक्टर गिरिधारी राम गंजू। तो चलिए कविता के पहले पढ़ लेंगे, उसके बाद उसका अर्थ समझेंगे। धीतांग धीतांग धातुंग धू धातुंग तुंग धुर, मांदर बजता है ना, तो उसी का ये धुन है ना। आयो जसपुरिया मांदर गूंजरी बड़ी दूर। जसपुरिया मांदर बहुत फेमस है, बहुत दूर तक ये गूंज रहा है इसका आवाज़। दे तो के आयो कचिया मोरा मोए तो जामू राम रेखा जतरा। माने कोई कह रहा है कि देता आयो कचिया, माने पैसा मांग रहा है जतरा देखने के लिए ना। का करबे जतरा में तो मैं कहत है कि का करबे जतरा में तो का किने ले मैया देबू मोए, का किने ले कचा देबू मोए। तो मोए तो गे आयो किनबू दादा लागिन मांदरा लानबू। तो हम किनबू का मांदर है ना, दादा लागिन मांदर लानबू। रिझे रंगे खेलबू करम कराती है, रिझे रंगे खेलबू। दे तोगे आयो दिया बाती मोय तो जामू राम रेखा जतरा। संगे जात हैं संगी सहिया कतरा, है ना। तो फिर दिया बाती फिर दे तमाए, फिर हम जाबू राम रेखा जतरा, संगे जाते बहुत संग साथी, है ना। मांदरा बजाए दादा गुंजरी गुंजरी, मांदरा बाइज दादा गुंजरी गुंजरी, झैनक बाजी तखन हमर पैयरी। नायो दादा लागिन कीने जामू आयो जसपुरिया मांदर कीने आमू। रिझे रंगे सहिया संगे रोमा जो रामू, है ना, सहिया संगे जोड़ाबू जोड़ाए के, है ना। कर्मक अंगना में झोंका झेकू गामू, झोंका झोंकी गाबू गाबू, है ना, नाच देख के। फूटी जातो बेटी तोरा मांदरा, टूटी जातो मैया टंगनिक डोरा, ना जाबे बेटी राम रेखा जतरा। तो मैया कह रही है ना। फिर आगे रंगे गीता माठ मिठाई कतरा, तुरबुलक पिठा रोटी देमू तो मंगवाए, झुनकी लागल पैयारी देमू तो गरुआए गरुआए। नी लागोगे आयो मंगलुआ तोर मंगवाल तोर, नी लागोगे आयो मंगवाल तोर, तरबुल पीठा रोटी बिलैतिक झोर, बिलाती का जो टमाटर का है ना। नी झोंकोगे आयो किनल तोर, घुघुर लागल आयो पायोर आहे पायरी मोर, मोय तो गे लेबू सोना आयो। झिंगुली काटल मांदरा नाई नायो, और रिझे रंगे माती खेलबू कर्मा, आयो दादा भैया सहिया संगे धर्मा। खेलबू नायो सगर कर्मा राती कर्मक राती, खेलते खुनते गाते राती बीती, जम के आयो अंगना कर कादो, दिने कर्मा एकादशिक भादो। धीतंग धीतंग धातुंग तुंग धुर, आयो जसपुरिया मंदिर गुंजरी बड़ी दूर। तो ये कविता है। तलो कविता को थोड़ा सा समझ लेते हैं भावार्थ, ठीक है। डॉक्टर गिरिधर राम गंजू का लिखा हुआ कविता मांदर करतान। कर कवि हैं कर डॉक्टर गिरिधारी राम गंझू गिरिराज। कवि गंझू अपन कविता मांदर कर तान में एगो मैया छुआ कर मांदर लागिन प्रेम के कविता में बताया है ना। तो एगो मैया छुआ एगो बेटी छुआ के मांदर लागिन कैसन प्रेम है से के बताया। कविता में मैया छुआ अपन मायहर से अपन बात के कहे और मायहर अपन बेटी के का लखे जवाब देवेला, यह सवाल जवाब में कवि अपन कविता के रोचक ढंग से प्रस्तुत कर रहे हैं ना। तो कविता में का है, एगो मैया छुआ है एगो बेटी छुआ अपन माँ से बोलत है, दोनों को सवाल जवाब हो रहे हैं ना, मांदर कर लेकर के जतरा कर लेकर के कविता के रोचक ढंग से प्रस्तुत कर रहे हैं कविता के ना। तो बेटी हर अपन माँ से कहेला, ए माँ धीतांग धातुंग धूंग धुर कई है कई के जसपुरिया मांदर खौबे गूंजते गूंजरी यानी बाजी खौबे दूर तक मांदर कर गूंज सुनाई से आयु मोके तनी कचिया दे यानी काचा पैसा दे, काले की मोके रामरेखा जतरा जाए आहे मांदर किने के लागिन है ना, मांदर किने ले। माय हर अपन दुलारी बेटी कर बात सुन के पूछे ला, ए रे मैया का करे के ले जतरा जाबे, का किने के लागिन कचिया देबो, काले कचिया देबो पैसा देबो काले जतरा जाबे। माय कर ऐसन सवाल के सुन मैया बेटी माय से कहेला, मोय तो उ देवल कचिया से मांदर किनबो दादा लागिन और करम रात रिझे रंगे करम खेलबो है ना, दादा ले मांदर किन देबो और करम कर रात रिझे रंग करब। आगे बेटी अपन माय के कहेला दे माय दिया, आगे बेटी कहेला अपन माय के कि दे माय दिया और बाती के, दिया और बाती के मोर सभे सहिया मन जात हैं है ना, दिया बाती दे हमू जतरा जाब सब सहिया जात हैं। माय लानन मांदर के जखन दादा हर बजाय तखन मोय पायरी यानी पायल छनई के बैज उठी। आगे बेटी अपन माँ के कहेला, आयो दादा लागिन जसपुरिया मांदर कीन लानबो और रीझ रंग से भर सहिया से जोराय के करम में झोंका झोंकी यानी गीत गीत कर एगो प्रकार होल झोंका झोंकी गीत, झोंका झोंकी गान गीत गान है ना, तो गीत गाबो करे माय कह छुआ कह रहा है ना माय के कि मांदर दादा लानबो और मांदर दादा बजाई और हमीन सहिया संगे झोंका झोंकी गीत गाबो। सब बात के सुन के माय हर कहेला, फिर बात के सुन के माय कहेला, बेटी सुन तोर मांदर फूट जाता है ना, बेटी कह रहा है कि ना लान मांदर फूट जाता है ना, टूट जाता हो मांदर कर टंगनी, मांदर का जो टंगनी रहता हो टूट जाता हो, से तो मोर बात के सुन तो कहियो रामरेखा जतरा ना जाबे। माय अपन बेटी के कहेला, बेटी तो रामरेखा जतरा ना जा, मोय तोर लागिन किसिम किसिम कर मिठाई देबू, तुरबुलक यानी एगो गहना आकार के बनल पीठा रोटी होवेला, तुरबुलक तुरबुल के कहे तो तुरबुलक देबू, झुमका लाइन देबू, पायल देबू है ना। तो बेटी अपन बेटी के कहत है कि जतरा ना जाए और मांदर का लेबे, हम तो किसिम किसिम कर मिठाई लाइन देबू, पायल लाइन देबू, झुमका लाइन देबू है ना। तो बेटी माँ एक बात सुन के फिर कहेला बेटी कि तोर मंगवाल कोनो नहीं चाहे मोके, माने ना गहना गेरुआ ना खाए पिए मिठाई कौन नहीं चाहिए हमके, तोर किनल पीठा रोटी संगे बिलायती कर झोर मोके नहीं चाहिए ना, पीठा रोटी संगे बिलाती झोर तुम खाए ले मोके नहीं चाहिए, मोर ठीनल पायल जेकर में घुंघूर लागल आहे मोर ठीन आहे। तो फिर पायल का बोले थे तो बोल रहा पायल जब घुंघूर लागल हमर ठीन है पहले से मोय तो सोना कर गहना लेबू संगे झुमलगी है ना। तो ये घुंघरू लागल जो स्टील वाला पायल वो है, हम सोनक पायल लेबू कह रही है ना, रंग बिरंगा फीता से साजल गालक मांदर लेबू और वो मांदर जे के मोर दादा हर बजाय मोय करम गीत करम राती दादा भैया और सहिया मन से जोराए खब ना। तो ये मतलब जिद लगल है कि नहीं हम तो लेबू कुछ नहीं लेबू सोना चांदी गहना उना मिठाई, हम लेबू है मांदर जेके दादा बजाए और हम इन सब सहिया मन जोड़ा के नाचब। और नाचते खेलते सगर रात बीत जातक, अंगना नाच गान से जमक जातक है ना। तो मांदर लेके नाचते गाते सब बीत जाता। जसपुरिया मांदर कर गूंज ई करम एकादशी में धीतांग धातांग कर बड़ा दूर तक जातक। ठीक कविता है ना। तो चलिए इस कविता से आते हैं क्वेश्चन में। तो मांदर करतान कविता के लिख है। सबसे पहला क्वेश्चन डॉक्टर गिरिधारी राम गंझू गिरिराज है ना। कविता मांदर करतान में कविता कर माध्यम से केकर संवाद के बताल जाए है, तो केकर संवाद के बताल जाए है तो माए बेटी कर संवाद के, माए बेटी कर बातचीत। अगला क्वेश्चन है कविता मांदर करतान में बेटी कौन जतरा जाए खोजे, तो रामरेखा जतरा है ना। कविता में रामरेखा जतरा कर जिक्र है, तो रामरेखा जतरा जाए खोजे, रामरेखा जतरा नहीं, देख लीजिए कविता में। आयो जसपुरी मंदिर गुंजी बड़ी दूर रामरेखा जतरा, जामू रामरेखा जतरा है ना। तो राम रेखा जतरा जाए खोजेले। अगला क्वेश्चन है, कविता मांदर कर तान में बेटी हर केकर लागिन मांदर किने खोजेले? तो बेटी जो है अपन बाप ले, भाई ले, दीदी ले, तो केकर ले ये किने खोजेला? तो दादा ले, तो यहाँ दीदी लिखल है ना, दादा ले किने खोजेला, है ना, तो बी नंबर ऑप्शन। मांदर किने के लागिन बेटी माए से का मांगेला? तो मांदर किने के लागिन बेटी माए से पैसा मांगेला, है ना, सी नंबर ऑप्शन सही होगी। कचिया मांगेला ना। तो मांदर का तान कविता में बेटी हर कौन मैधिका कर मांदर किने खोजेला? तो गुमला कर मांदर की जसपुरिया, तो कविता में जसपुरिया मांदर कर जिक्र है, तो जसपुरिया मांदर किने खोजेला। जसपुरिया मांदर कर धुन मांदर कर तान कविता में कैसन बताल जाए? तो धीतांग धातुंग धीतांग धातुंग धातुंग धीतांग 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 धातुंग देवल सब है, तो के हो इस कविता में कैसन बताल गया है? तो धीतांग धीतांग धातुंग ये बताल गया है, सी नंबर ऑप्शन है ना। कविता एक बार देख लीजिएगा, धीतांग धीतांग धातुंग। अब देखिए तीनों लगभग सेम है, कविता नहीं पढ़िएगा तो कैसे जानिएगा, लगेगा तीनों तो सेम है, तो देवल सब लगा दीजिएगा, ठीक है, लेकिन देखो थोड़ा थोड़ा फर्क है। बेटी हर कविता में कचिया कर अलावा रामरेखा जाए ले जतरा जाए ले और का मांगे ले? तक कचा कर अलावा और का मांगे ले? तो दिया बाती मांगे ले, है ना, दिया बाती मांगे ले। कविता में बेटी कर संगे संगे के मन जतरा जाए वाला रहें? तो सहिया मन, है ना, संगी सहिया दियो है, तो दियो ऑप्शन सही हो जाएगी, सी का 9 का सी नंबर, ठीक है। कविता मांदर कर तान कर अनुसार दादा जखन मांदर बजाई तखन बेटी हरक का झनझनाए के बाजी? तो कविता में का बोल रहे हैं कि जखन दादा मांदर बजाई तो बेटी जो बोल रही थी उसकी पैरी, है ना, पैरी झनझनाए के बाजी, डी नंबर ऑप्शन सही होगा, 10 का डी नंबर पायल। कविता मांदर कर तान कर अनुसार बेटी कौन खान आंगना में झोंका झोंकी गावे खोजला? तो सरहुल खान, जतरा खान, कर्मा खान, ये सब, तो करम खान, है ना, करम में झोंका झोंकी गावे नाचे खोजेला बेटी हर, है ना, बेटी करम में। मांदर फूट जातो कह के हर बेटी के रामरेखा जतरा जाए रोकेला? तो रामरेखा जतरा जाए रोकेला मांदर टूट जातो कह के ओकर माए, है ना, बेटी कर माए, तो ये नंबर ऑप्शन सही होगी। कविता मांदर कर तान में कवि कर अनुसार कौन दिने कर्मा पर्व मनाल जाए? तो सावन एकादशी में, भादो एकादशी में, आषाढ़ पंचमी, बैसाख, तो भादो एकादशी में कर्मा पर्व मनाल जाए, डी नंबर ऑप्शन सही होगी, ठीक है। तो देखिए कविता पढ़िएगा तो सब अपने से आंसर आप दे सकते हैं सबका, है ना, लेकिन कविता नहीं पढ़ल रहिएगा, सबको रटते रहिएगा, भूल जाइएगा। मांदर करतान कविता में कवि कर अनुसार कौन माय कर लानल पीठा रोटी के नहीं खाए खोजेला? तो बेटी, है ना, बेटी नहीं खाए खोजेला, कहले हम ना पीठा रोटी खाब ना हमके पायर कुछ नहीं चाहे, हमके मांदर चाहिए। माए अपन बेटी लागिन कैसन पैरी गरुआए दब कहेला? तो माए कहेला कि झनकी लागल, हीरा लागल, मूंगा जड़ल, सब किस्म के पायरी बनवाए देबो, लेकिन ना जाए जतरा। तो कैसन वाला? तो हीरा लागल, मूंगा लागल तो नहीं, झनकी लागल कहेला, है ना, जेकर में झन झन बाजी, झनकी लागल पैरी गरुआए देबो। कविता मांदर कर तान में कैसन पीठा रोटी के माए हर अपन बेटी ले मंगवाए कहेला? तो फिर पीठा रोटी के बात कहेला कि पीठा रोटी लाइन देबो, तो पैरी जैसन या तुरबुलक जैसन या तरपत जैसन या पतवासी, तो तुरबुलक जैसन पीठा, है ना, तुरबुलक जैसन पीठा बोल कहानी में कहल गलत है। बेटी हर कविता मांदर कर तान में का के नी खाए खोजेला? तो तुरबुलक पीठा रोटी, बिलैती झोर, दियो के नहीं खाए खोजेला, है ना, तो दियो कर जिक्र है, तो सी ऑप्शन सही हो। बेटी हर केकर संगे संगे सगर रात कर्मा नाचब कहेला? तो दादा संगे, भैया संगे, सहिया संगे या सब करे संगे, तो सब कर संगे नाचे खोजेला, है ना, डी नंबर ऑप्शन सही होगी। कविता में कवि कर अनुसार कर्मा कर रात कैसन बीतेला? तो खेलते खूंदते गाते, तो खेलते खूंदते गाते सब सही है, तो डी नंबर ऑप्शन सही हो जाएगा। कविता में का के झिंगुली काटल बनाल जाए है? तो झिंगुली काटल बनाल जाए है पीठा रोटी, पैरी, मांदर या कुछो के नहीं, तो झिंगुली काटल मांदर के बताल जाए है ना। कविता में देवल शब्द तुरबुलक कर का अर्थ होवेला? तो एक बरन कर पकवान है के, या एक बरन कर गहना, एक बरन कर नाता या कुछ हो नहीं, तो एक इसकर सही आंसर का हुई एक बरन कर गहना, है ना, तुरबुलक एक तरह कर गहना। कविता मांदर कर तान में देवल ठाव जसपुर झारखंड कर कौन जिला में पड़ेला? तो जसपुर जो है झारखंड के कौन जिला में पड़ेला? तो गुमला जिला में पड़ेला। तो गुमला जिला से जो भी देख रहे होंगे, जरूर कमेंट करिएगा अब जसपुर से है कि कहाँ से, ठीक है। जसपुर में गुमला पड़ेला, कौन जिला? गुमला जिला में जसपुर पड़ेला। लास्ट क्वेश्चन है, बेटी अपन माय से का कर बनल?